सब खां पहिरीं अहम ख़बर अवां सां शेयर कंदासीं कराची खां। अवांखे ॿुधाईंदासीं सिंध हाई कोर्ट बल्दिया फैक्ट्री सान्हे केस में जवाबदारनि जी सज़ाउनि ख़िलाफ़ अपीलुनि ते फ़ैसिलो महफ़ूज़ करे वरितो। बिल्कुल नाज़रीन, अवांखे ॿुधायूं त जस्टिस करीम खान आगा जी सरबराही में बरुकनी बेंच फ़ैसिलो महफ़ूज़ करे वरितो आहे, जेको कुझु ॾींहनि में ॿुधायो वेंदो। अवांखे अहम ख़बर ॾियूं कराची खां त सिंध हाई कोर्ट बल्दिया फैक्ट्री सान्हे केस में जवाबदारनि जी सज़ाउनि ख़िलाफ़ अपीलुनि ते फ़ैसिलो महफ़ूज़ करे वरितो आहे। कराची खां ख़बर अवां ताईं पहुचाए पिया। सिंध हाई कोर्ट बल्दिया फैक्ट्री सान्हे केस में जवाबदारनि जी सज़ाउनि ख़िलाफ़ अपीलुनि ते फ़ैसिलो महफ़ूज़ करे वरितो। अवांखे ॿुधाए पिया त जस्टिस करीम आगा जी सरबराही में बरुकनी बेंच फ़ैसिलो महफ़ूज़ करे वरितो आहे, जेको कुझु ॾींहनि में ॿुधायो वेंदो। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे आज़म ज़ोराणी। जी आज़म, छा तफ़सील आहिनि? जी, सिंध हाई कोर्ट जे जस्टिस के आगा जी सरबराही में अपीलेट बेंच बल्दिया फैक्ट्री के बाहि ॾेई 259 पौरियतनि खे ज़िंदा साड़ण ऐं 300 खां वधीक पौरियतनि खे ज़ख़्मी करण जे ॾोह में सज़ा खाईंदड़ जवाबदार रहमान उर्फ बोला ऐं ज़ुबैर उर्फ चरिया ऐं उन जे ॿिनि साथियुनि जी सज़ा जे ख़िलाफ़ दाख़िल कयल अपीलनि तोड़े सरकार पारां अॻूणे सूबाई वज़ीर रऊफ़ सिद्दीकी ऐं ॿियनि जी बरियत ख़िलाफ़ दाख़िल कयल अपीलनि ते अॼु धुरियुनि जे वकीलनि जा तफ़सीली दलील ॿुधण खां पोइ फ़ैसिलो महफ़ूज़ करे छॾियो आहे। अदालत पंहिंजे हुकुम में चयो आहे त तुर्त जेको आहे सो अदालत इन समूरनि अपीलनि जो गॾियल तौर ते जेको सो फ़ैसिलो ॿुधायो वेंदो। माताद अदालत यानी दहशतगर्दी जे अंत वारी ख़ासि अदालत एमकेएम सां तालुक़ रखंदड़ ऐं अॻूणे सेक्टर इंचार्ज रहमान उर्फ बोला ज़ुबैर चरिया ऐं ॿिनि खे जेको 259 ॿाहिरां मौत जी सज़ा ॿुधाई हुई, जॾहिं त उन जे ॿिनि साथियुनि खे जेको उमिरि कैद जी सज़ा ॿुधाई हो ऐं अॻूणे सूबाई वज़ीर रऊफ़ सिद्दीकी समेत 4 जवाबदारनि खे बरी करे छॾियो हो ऐं रऊफ़ सिद्दीकी ऐं ॿिनि जे ख़िलाफ़ इल्ज़ाम हो त उन्हनि जवाबदारनि जी जेको ॾोह में सहूलियतकारी ऐं उन जी मदद कई ऐं उन इल्ज़ाम उन्हनि खे बरी कयो वियो, जंहिंजे ख़िलाफ़ जेको जवाबदारनि ऐं जेको सरकार पारां धार अपीलूं दाख़िल कयूं वियूं। जवाबदारनि पारां दाख़िल कयल अपीलनि में इहो मौक़ो अख़्तियार कयो वियो त ख़ासि अदालत जेको बिना सबूतनि जे खेनि ॾोही करार ॾिनो, जेको ग़लति ऐं गैर क़ानूनी आहे। इन करे खेनि ॿुधायल जेका मौत वारी सज़ा तोड़े उमिरि कैद वारियूं सज़ाऊं आहिनि उन्हनि खे कालादम करार ॾिनो वञे, जॾहिं त सरकार पारां रऊफ़ सिद्दीकी ऐं ॿियनि जी जेका बरियत वारे फ़ैसिले खे कालादम करार ॾेई खेनि बि जेको सज़ा ॾियण बाबति इस्तदा कई वई। हिन केस जी अॼु तफ़सीली जेको दलील ॿुधण खां पोइ अदालत फ़ैसिलो महफ़ूज़ करे छॾियो आहे। जी, वरी महिरबानी नाज़रीन। कराची खां आज़म ज़ोराणी तफ़सील न आहिनि।